वीडियो के नीचे दिए हुए इस लाल रंग के सब्सक्राइब बटन को दबाइए और जुड़ जाइए पवन सिंह न्यूज चैनल से, ताकि आपको पवन सिंह से जुड़ी हर खबर मिलती रहे बिल्कुल फ्री। नमस्कार दोस्तों, कैसे हैं आप लोग। आशा करत बानी कि आप लोग बहुत बढ़िया होखम जा। आज की रिपोर्ट में हम भोजपुरी में रिपोर्ट बनावे जा रहा बानी। काहे कि भोजपुरी में तनी होखेला ये बात कि भोजपुरी में केहू के झाड़ दिया जाला। भोजपुरी में एगो कहावत कहल जाला कि हाथी चले बाजार कुत्ता भोके हजार। तो ये कहावत आज साबित हो गई बा। जी हाँ भाई लोग, पावर स्टार पवन सिंह के एगो गाना आई रहे, जौन गाना के नाम रहे लहंगवा लस लस करता। आई गाना मात्र 10 दिन में 30 मिलियन से भी ज़्यादा व्यू प्राप्त कर बा। एकरा से बड़ रिकॉर्ड का हुई तबो कितना लोग बाड़े लोनू कि जाके कमेंटवा में लिखत रहे ऐड स्टार ऐड स्टार। अरे ऐड स्टार हवे, अरे तनी बढ़िया से देख ला, ऐड स्टार रही नू तब ले गाना में हमारा लागत है कि 300-400 मिलियन ठेकैले रही। आप लोग के आज की रिपोर्ट में हम बतावे जा रहा बानी लहंगवा लस लस करता कई गो बड़ रिकॉर्ड बनैले बा। जी हाँ भाई लोग, हम एक एक कई के आप लोग के एक एक गो रिकॉर्ड बतावत चलब, तो वीडियो के लास्ट तक जरूर देखम जा। ओकरा से पहले पावर स्टार पवन सिंह के हर फैन से कहत नहीं कि वीडियो के ज़्यादा से ज़्यादा लाइक करी जाए और ज़्यादा से ज़्यादा शेयर करी जाए हर ग्रुप में, ताकि वही पहुँच जाए जे देखल नहीं है चाह। जी हाँ भाई लोग, तो चली जा हम रिकॉर्ड के आप लोग के बतावे चल रहा बानी। तो बात कल जाओ ये गाना के पहिलका रिकॉर्ड। तो पहिलका रिकॉर्ड ई बा भाई लोग कि लहंगवा लस लस करता। होली का ऐसा गाना भइल जौन की मात्र 3 घंटा में 2 मिलियन व्यू प्राप्त कर ले रहे। ठीक बा भाई लोग, अब हम बताते हैं दूसरका रिकॉर्ड। दूसरका रिकॉर्ड ई बाटे कि ई गाना मात्र 6 घंटा में 4 मिलियन से भी ज़्यादा व्यू प्राप्त कैले बरुए। तीसरका रिकॉर्ड बतावे जाता नहीं। बाप रे बाप, हतना रिकॉर्ड कोनो गाना बनावेला एक दिन में। तीसरका रिकॉर्ड ई बा कि मात्र 8 घंटा में 6 मिलियन से भी ज़्यादा व्यू प्राप्त कैले रहे ई गाना। अब हम बतावे जा रहा चौथा रिकॉर्ड। चौथा रिकॉर्ड ई बा कि 14 घंटा में 9 मिलियन से भी ज़्यादा व्यू प्राप्त कैले रहे। अब बतावे जा रहा बानी कि गाना में कितना बड़ रिकॉर्ड बनैले बा। अब हम बतावत जाते हैं कि मात्र 24 घंटा यानी कि एक दिन में 10 मिलियन, यानी कि 10 मिलियन के भोजपुरी में 1 करोड़ कहल जाला। 1 करोड़ व्यू मात्र एक दिन में प्राप्त कैले रहे पावर स्टार पवन सिंह के गाना लहंगवा लस लस। तो ई 5वां रिकॉर्ड रहे। अब हम बतावे जा रहे हैं लहंगवा लस लस करत। छठा रिकॉर्ड कौन बनेले? तो छठा रिकॉर्ड ई बा भाई लोग कि गाना 2 दिन में यानी कि 48 घंटा में 13.6 मिलियन से भी ज़्यादा व्यू प्राप्त कैले रहे, जौन के अभी तक कोनो भोजपुरी गाना नहीं खे प्राप्त कैले। 2021 के हम बात कर रहा बानी। ओकरा बाद सभी लोग बधाई देते रहे। अब ई गाना के हम छठा रिकॉर्ड आप लोग के बतावे जा रहा, छठा ना 7वां रिकॉर्ड कि ई गाना मात्र 3 दिन में 15 मिलियन से भी ज़्यादा व्यू प्राप्त कैले रहे। जी हाँ भाई लोग, अब हम बतावे जा रहा बानी गाना के 8वां रिकॉर्ड। तो 8वां रिकॉर्ड ही बाकी गाना 4 दिन में 17 मिलियन व्यू प्राप्त कैले रहे। ये हो गया 8वां रिकॉर्ड पर रिकॉर्ड बा। अभी 9वां रिकॉर्ड जानी जा कि भोजपुरी का ऐसा गाना जो 5 दिन में 20 मिलियन से भी ज़्यादा व्यू प्राप्त कैले रहे, मात्र और मात्र 5 दिन में। अभी गाना के 10वां रिकॉर्ड आप लोग के हम बतावे जा रहा बानी कि ये गाना 6 दिन में 23 मिलियन से भी ज़्यादा व्यू प्राप्त कैले रहे। अब हम आप लोग के 11वां रिकॉर्ड ई गाना के बारे में बता दी। तो ये गाना मात्र 7 दिन में 25 मिलियन व्यू प्राप्त कैले रहे। ओकरा बाद अब हम आप लोग के 12वां रिकॉर्ड ई गाना के बारे में बता दी। तो ये गाना मात्र और मात्र 9 दिन में 28 मिलियन से भी ज़्यादा व्यू प्राप्त कैले बा। अब आप लोग हम 10वां रिकॉर्ड ये बताता नहीं कि ये गाना मात्र 10 दिन में 30 मिलियन से ज़्यादा व्यू प्राप्त कर ले बा। और काफ़ी लोग प्यार दुलार दे रहा बा ये गाना के, और काफ़ी मस्त गाना भी बरुए। और आप लोग के बता दी कि मतलब ये गाना बुझाता है कि मिलियन पर डे देखल जा रहा बा दर्शकों द्वारा। तो जी हाँ भाई लोग, अब आप लोग के गाना के बारे में कुछ हम डिटेल बता दी। तो ई गाना के लिखले रहन, उनका नाम बोले अरुण बिहारी, और ई गाना में जे म्यूजिक लगैले बा उनका नाम बा छोटे बाबा। और ई गाना में जेकर आशीर्वाद बा अजीत सिंह जी के और माता पिता के पवन सिंह जी के। और ई गाना के जे कोरियोग्राफर रहन उनका नाम बा राहुल ऋतिक। और ई गाना के डायरेक्टर बारे रवि पंडित जी, जो कि काफ़ी अच्छा डायरेक्ट करेले। और यदि आप लोग गाना सुनल चाहत नहीं जा तो वर्ल्ड वाइड रिकॉर्ड्स भोजपुरी पर जाके जरूर सुनम जा और सुनी जा। ज़्यादा प्यार दुलार दी जा और देखल जाओ कितना अभी रिकॉर्ड बनावा था
पावर स्टार पवन सिंह के गाना। तो आप लोग की रिपोर्ट कैसन लागल, अच्छा लागल हुई तो लाइक करी जा, शेयर करी जा, और कमेंट बॉक्स में जाके अपन राय भी बताई जा, और कांग्रेचुलेसन भी